देख सकते हो संगवारी हो, सुबह सुबह हमन का खाथन, एला छेवारी लड्डू बोलथे। ये हाथ में छेवारी लड्डू, गोलू भैया हाथ में छेवारी लड्डू, प्रदीप भैया खाथे अरसा रोटी, ताराचंद भी खाथे अरसा रोटी। तो संगवारी हो, ये सब चीज ला लाए प्रदीप भैया, भाभी भेजे एकर लिए एकदम जबरदस्त ख्याल करके डाले हे, सब जन के लिए भेजे हे। अउ एकदम भाभी ल धन्यवाद हे एकदम। अउ सुबह सुबह ही खाथन हमन, अभी नाश्ता से गए नहीं है, मजा आथे भारी। अउ देख सकते हो स्वाद ला, आप मन ला मैं खावत हूँ, आप मन अनुभव कर सकते हो। हाँ, अभी 6:30 बजे हे। ये तरफ भी देख सकते हो, बारिश के आनंद लेथन, देख सकते हो, समुंदर में लहरा मारा जबरदस्त। अब पानी गिरा, जब पानी गिरा हल्का हल्का से, देख सकते हो, बहुत जबरदस्त सुहाना मौसम हे। तो प्रदीप भैया नहा नुहा के रेडी हो गए एकदम। अउ हमन नहाए नहीं अभी, ब्रश व्रश करे हैं, लेकिन है जबरदस्त क्वालिटी भैया में, छेवारी लड्डू में एंटीबायोटिक हे पूरा है। ताराचंद भैया चकोली अरसा निकाले हैं, देख सकते हो रे। अभी हमन जात हन, थोड़ा देर के बाद आप मन ला आगे के अउ वीडियो बना के दिखाबो, पूरा वीडियो देखत रहो।